बोलो दुर्गा मैया की। क्या बात। अब लागिस मरकटोला सिंह, है ना? अब लागिस मरकटोला गांव के श्रद्धा और शबरी के भक्ति में रंगे ये पावन नाम मरकटोला। सत्संग के सानिध्य में बैठे करुणामयी वात्सल्यमयी माताएं एवं बहनों, संग में बैठे बड़े बुजुर्ग, नौजवान साथियों, नन्हे मुन्ने बाल वृंद, अथवा ये मंच ला सुचारू रूप से संचालन करिया आदरणीय संचालक महोदय, आप सबो के श्री चरण में तुलसी के बिरवा मानस परिवार, ग्राम नागाबोड़ा, जिला गरियाबंद के अबोध लइका मन के डहार ले शत शत नमन हे, सादर प्रणाम हे। कतेक पावन समय हे कि आज ए ग्राम मरकटोला के तमाम नर नारी अपन कर्म के, अपन कमई के एक एक हिस्सा दान अथवा दान के माध्यम से अतिक भव्य मानस मंच के निर्माण करे हे। दूर दराज के मानस मंच ला बुला करके आज अपन गांव में ये राम रूपी गंगा अउ ये राम रूपी भक्ति ला दे हे। जे भक्ति ला पा करके हनुमान जी महाराज त्रेता, द्वापर, कलयुग और सतयुग, ये चारों में आज अजर अमर होगे। और जे राम के चरण रूपी भक्ति ला पा करके पथरा के नारी अहिल्या तर गे। राम के वैराग्य रूपी भक्ति ला पा करके विभीषण जी महाराज आज दानव ले देवता होगे। ये ज्ञान, ये भक्ति और वैराग्य, ये राम के कथा सुनन, सुन के गुनन और गुन के अपन जीवन में उतारन। तो आओ, सादर कथा प्रसंग के रोज चलत। ये बहुत बड़े संजोग के दाई हे। ये मंच बर ना, तुम्हर गांव के मंच बर दू ठन मंच ला छोड़ के आए हंव। साहू भैया पूछ लेथे, है ना? एक मंच कहाँ गाड़ा गौरी, इधर हवे कोरे एरिया में। दूसरा मंच केशनपुरी, केशनपुरी या किशनपुरी कर हवे। अब ये दोनों मंच ला छोड़ के मैं तुम्हर मंच पर आया हूँ, है ना? तो 2 घंटा, ज्यादा समय नहीं हे मोर, यानी कंटिन्यू कार्यक्रम हे मोर। और मोर गला भी बैठे हुए हे, मोर गायक के भी गला बैठे हुए हे। तो आप सबसे निवेदन है कि 2 घंटा ही कॉपरेट करो। आपके साथ मोला चाहिए, और मोर साथ आप ला चाहिए। एक अच्छा वक्ता ला एक अच्छा श्रोता चाहिए, अउ एक अच्छा श्रोता ला एक अच्छा वक्ता चाहिए, है ना? तो आप सबसे निवेदन है कि थोड़ा थोड़ा ध्यान से सुनो, कारण मैं बताता हूँ कम, अउ पूछता हूँ ज्यादा, है ना? बताता हूँ कम, पूछता हूँ ज्यादा। कारण बताओं, ना तो मैं कोई ज्ञानी हरों, ना तो कोई मैं ध्यानी हरों, ना कोई संत हरों, ना कोई महात्मा हरों। देख लो, नान नान लइका ना बनो ना, लइका लेके है तक कतेक ज्ञान के बात ला बताओं मैं। पर गुरु जी के कृपा के मात, माता पिता के आशीर्वाद, थोड़ा बहुत ज्ञान है ना, ये तुम्हारे गांव पानी ना भारी मोटा है। अभी भात खाए मैं, हम वो गला ल पकड़ा था ना, त आओ सीधा कथा प्रसंग की ओर चलन। गोस्वामी तुलसीदास जी लिखे हैं कि अरथ न धर्म न काम रुचि, ध्यान देना, ध्यान देना, अरथ न धर्म न काम रुचि, गति न चाहूं निर्वाण। जन्म जन्म रति राम पदा, यह वरदान न आन। आदरणीय मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग अयोध्या कांड, कौन सा कांड दीदी हो? कौन सा कांड? जोर से। कुछ कुछ के आवाज आत हे, जबकि सबके आवाज आना चाहिए। मैं माइक में बोलत हूँ, आप सबके बीच में जात हे आवाज, जात हे कि नहीं जात हे? जात हे ना? तो आपके आवाज ना, आप हम सबके आवाज एक बार चिल्लाहू ना, मोर कान में आ जाए। तो बता, कौन सा कांड? हाँ, मरकट वाला नहीं कहा दीदी हो, मरकट वाला तुम्हारे गांव का नाम है। मैं कांड ला कहा था, कांड। बड़े बड़े ज्ञानी होए, बड़े बड़े ध्यानी होए, बड़े बड़े संत होए, बड़े बड़े महात्मा होए, उकर मन के मत, उकर मन के आचार, उकर मन के विचार, उकर मन के ज्ञान, उकर मन के आशीर्वाद। अब उकरे मन के आशीर्वाद से थोड़ा बहुत महूं जाने, थोड़ा बहुत मतलब सुई जानता हूँ, सुई, सुई जानता ना? अब वो सुई के नोक ला देख लो, सुई के नोक ला देख लो, सुई के नोक के बराबर हल्का फुल्का महूं जानकारी होही। त अयोध्या कांड में यदि खंगाला जाए, ध्यान देना, आ से आराधना, यो से योग, ध्या से ध्यान, ओ हरे अयोध्या कांड। का का के हूँ? आ से आराधना, यो से योग, ध्या से ध्यान, ओ हरे। क्या बात! अब तो ऐसे लागत है ना हेडमास्टर बन गया, है ना? यानी स्कूल में इसने पढ़ाथे, महूं पढ़े हूँ, ज्यादा दिन की बात नहीं, 5, 7, 8 साल, 10 साल पहले की बात है, महूं पढ़े हूँ। त आज देखना, भरत जी जो प्रसंग है, ध्यान से सुनो दीदी, भरत जी जो प्रसंग है ना, वो का हरे? साइंस। का हरे? साइंस। अउ साइंस सब्जेक्ट ना सबसे ना कठिन माने गे, माने गे नहीं? जो इंटेलिजेंट है, जो भी स्टूडेंट इंटेलिजेंट है ना, वो साइंस पढ़ना चाहता है। ओकर बाद ओकर बाद आठ लेथे पंचर वाला मन। मैं आठ लूंगी, मैं आठ लूंगा। अब ओकरो लोग पंचर रथे ना, ते का लेथे? एग्रीकल्चर। लेथव नहीं बताओ, महूँ पढ़े लिखे हँव गा, अइसे नहीं हों। रामायण पढ़ों तो मतलब पंचर नहीं हों मैं। मोरो नौकरी लगत रहिस हे 2008-9 में, है ना? कामे नगर सैनिक खुले रहिस हे उस समय, मने याद करहू, 2008 और 2009 में नगर सैनिक के पोस्ट खुले रहिस हे। अउ मोर घर के मैं एकलौता हूँ, हमर यहाँ बाप कथे, "5000 के का नौकरी करबे रे?" अउ 5000 तनखा रहिस हे 2008-9, है ना? त 5000 के का तनखा करबे जी, काला नौकरी करबे? घर में अतका कन हावे। अउ आज के डेट में देखबे ते, हाँ, वो 5000 वाला तनखा वाला ना 38 से 40,000 रुपये ठोकत हवय। कतका? 38 से 40,000 रुपया। अउ हमन 500 रुपया में रामायण पढ़त हन। ये तो समस्या है, है ना? 500 रुपया में रामायण पढ़त हन, हमन ला कतका रोजी मिल जाही? फिर 500 रुपया हे, रात भर जागथन, हैं? एती ले जाबो, ओती ले जाबे, ये पैसा मिल जाही। गाड़ी, घोड़ा, कलाकार, फलाकार ला काट के ना, 5500 रुपया मिलथे। घर में जाबे तो वहू नहीं बाँचे, वहू नहीं बाँचे ना। त ये भरत जी के जो प्रसंग है ना, वो साइंस हे, मजाक नहीं करत। तुमन ला भले मजाक लगत हे, हंसवा देथों, अलग मैटर हे। रामचरित मानस में, रामायण में चार भाई हे, हावे ना? कोन कोन हरे? सबसे बड़े राम, दूसरा, तीसरा लक्ष्मण, ओकर बाद शत्रुघ्न। चार भाई हे नी? हवे ना? लेकिन ध्यान देना, ये चारों भाई में कोई प्रकार के परिवारवाद नहीं रहिस। कोई प्रकार के झंझट फटफट नहीं रहिस हे, हिजगा पारी वाला बात नहीं रहिस हे। हिजगा पारी कहाँ हे? कोन करिस? मोला कभी कभी दुख होथे, मोला कभी कभी दुख होथे। काबर रामायण में बइठों ना, तो कोई कोई नारी मन कथे, या रामायण वाला मन तो सिर्फ नारी के विरोध करथे। त काबर नहीं करों बता मैं, काबर नहीं करों? ये रामचरित मानस ला खोल के देख लो तुमन हा, रामचरित मानस में 100% में 80% गलती कोन करे हे? सिर्फ नारी। मजाक नहीं करत। ये धर्म मंच में बइठे हों, तुमन खोल के देख लो, पढ़ लो। रामचरित मानस में 100% गलती में 80% कोन गलती करे हे? सिर्फ नारी। जेकर विषय में चर्चा करूं, आओ एक छोटे से भजन, फिर एक भजन के बाद सादर कथा प्रसंग की यात्रा। बोल सियावर रामचंद्र की जय। हरि ओम श्री राम। सियावर रामचंद्र की जय। और निवेदन करूं, जो श्रोता तरीका बैठे, बिल्कुल ताली के साथ भजन गाना नहीं रही ना, मीठी मीठी ताली बजाओ तभी अच्छा लगे। ऐसे में कहा खाली खाली लगे, अभी मन गावा ना थोड़ा सा ऐसा लगे। तो बिल्कुल शर्म की बात नहीं है, माता के दरबार में बैठो तो बिल्कुल ताली के पीछे रहो। भैया मन से भी नहीं बजा, मीठी मीठी ताली बजा रहे हैं। आप प्रसाद निवेदन के साथ बहुत सुंदर भजन आप सबके बीच में। तो चलिए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। आवाज आवत हे नहीं? आवाज आत हे नहीं आत हे? का हे, हमर तरफ थोड़ा वोल्टेज कम हे, तो आत हे ना, आवाज नहीं आत हे। मैं सोचत रहेंव आवाज आत हे नहीं आत हे। आवत हे ना? ठीक हे, ठीक हे। मोर आवाज जाथे नहीं? तो आप सबसे निवेदन है, चलो एक बार दोनों हाथ उठा करके ताली बजा के जयकारा करो, बोलो दुर्गा मैया की। भले मोर टेटवा बैठ गे। है नहीं, लगातार कार्यक्रम हे। यानी थोड़ा सा ध्यान से सुनो दाई। करीब करीब आधा घंटा ना विशेष प्रसंग में चर्चा करूंगा, विशेष प्रसंग में। जे प्रसंग मोला मिले हे ना, अर्थ न धर्म न काम रुचि। अर्थ का अर्थ क्या है? अर्थ का अर्थ क्या है? जैसे अभी कहा था ना, अर्थ मतलब, व्याख्या, परिभाषा, ऐसा नहीं है, वो समय की बात है। अर्थ न धर्म न काम रुचि। कौन किहिस? भरत जी महाराज, है ना? ना मेरे को पैसा का लालसा है, ना मेरे को धन का लालसा है, ना मोला हाथी का लालसा है, ना घोड़ा का लालसा है, ना सोना का लालसा है, ना चांदी का लालसा है, मेरे को किसी का लालसा नहीं है, मेरे को कुछ नहीं चाहिए। अब मेरे को यदि चाहिए तो का? राम के चरण पद, राम के चरण कमल, राम के प्रेम, मोर बड़े भैया के स्नेह। जाने दीदी हो, काय चाहिए भरत ह? ना मेरे को धन का जरूरत है, ना मेरे को पद का जरूरत है, ना मेरे को पैसे का जरूरत है, ना मेरे को हाथी, घोड़ा, सोना, चांदी, नाम नफा, किसी का जरूरत नहीं किहिस। कौन है? सलमान खान है? कौन किहिस? भरत, है ना? अब बंटवारा काय सेती होय रहिस हे? राम जी 14 साल के वनवास काकर सेती होय रहिस हे? सिर्फ भरत के नाम। भरत माध्यम था, याद रखना, भरत माध्यम रहिस हे, लेकिन भरत के हाथ नहीं रहिस हे। भरत माध्यम था, पर भरत का हाथ कोई प्रकार के नहीं रहिस हे। कौन बिगाड़े? कौन बिगाड़े? मल्लिका शेरावत है? ये विद्या बालन? कौन बिगाड़े थे? मंथरा। सबसे पहली मंथरा। मंथरा अपन बुद्धि के थरहा काकर कर बोइस? कैकई। मंथरा के दिमाग ला कोन खराब करिस? कोन करिस? वैज्ञानिक, साइंस, बायो, एग्रीकल्चर, कोन करिस? सरस्वती, है ना? मैं एकर सेती कहत हूँ, आज के दुनिया में पढ़े लिखे, अब पढ़े लिखे दुनिया में ना, ये रामायण नहीं माने जी, मजाक थोड़े करता। भले हो सकथे मोर बात ला गलत समझत होही, मोर बात ला अच्छा समझो, गलत समझो, मेरे को कोई मतलब नहीं, है ना? मेरे को कोई मतलब नहीं। लेकिन जो सत्य है, जो कड़वा सत्य है, ओला बोलहूँच मैं। ते अगले साल बलास तब अच्छा मोला, मत बलाबे तब अच्छा मोला, लेकिन जो कड़वा सत्य है उसको तो बोलकर ही जाऊंगा मैं, उसको बोलकर ही जाऊंगा। ऐसा नहीं है कि मैं रामायण पढ़े बर आया हूँ, महूँ पढ़े लिखे हूँ, भले नौकरी नहीं मिली, पंचायत पड़ गया मैं, वो अलग बात है, वो अलग बात है। पर एक संस्कारी घराना के एकलौता औलाद हो गया, मोर आगे पीछे कोई नहीं है ना। अब मोर आगे पीछे नहीं है ना, तो मोर आगे पीछे बहुत सारा है। मरकाटोला में आए हो, बहुत सारा दे देता। आओ कि नहीं होती मन वो चश्मा वाले, वो मोर महतारी हो, एदार सियान बैठे हे, वो मोर बाप हे, है ना? अरे खून के बाप तो एक ठन हे, खून के महतारी एक ठन हे, लेकिन धर्म के बाप अनगिनत। धर्म के बाप अनगिनत हे। थोड़ा सा माइक का साथ नहीं देथे, गूंजत नहीं हे मोला, है ना? ऐसे लागथे फाउ फाउ बोलत हो का। धर्म के बाप बहुत सारा है, और धर्म के बाप आप याद रखना, भरत जी महाराज किहिस रामचरित मानस में कि मोला पद नहीं चाहिए, मान नहीं चाहिए, मोला प्रतिष्ठा नहीं चाहिए, मोला राज नहीं चाहिए, मोला सोना नहीं चाहिए, मोला चांदी नहीं चाहिए। ये कौन किहिस? भरत जी महाराज। अब थोड़ा सा हट जाओ, थोड़ा सा हट जाओ, मजाक नहीं करत हूँ, थोड़ा दिमाग लगाओ, थोड़ा सा दिमाग। एला छोड़ दो। महाभारत में अर्जुन के के भाई रहिसे? के झन रहिस ओमन? 15 झन रहिस का? पांडव मन पांच रहिस ना? अउ कौरव, कौरव 100 भाई, लेकिन लालसा था, रहिस ना लालसा। पांडव मन मांगे रहिस, कम से कम भैया, ज्यादा नहीं ते मत दे जी, ज्यादा नहीं ते मत दे, कम से कम मोला पांचे ठन गांव दे दे। के ठन गांव ला? सिर्फ पांच ठन गांव ला। दिस कौरव मन? दिस का? नहीं दिस। पांच झन भाई पांडव, 100 झन भाई कौरव, है ना? 100 झन भाई कौरव। यदि चाहतिस 100 आदमी, हाँ, पांच झन मुकेट देते, मारतिस नहीं जी? हमन छह झन हन, छह झन हन, तुमन सब्बो झन मारो, मरी जाबो, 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 बता। बांचबो हमन, सब झन फिट हुई। लेकिन वो पांचे झन भाई मन ना 100 झन मार डारिस। कारण क्या है बताओ? कारण क्या है? क्योंकि उसके पक्ष में धर्म था। रहिस ना? धर्म रहिस ना? कितना नीति करिस बता? दुर्योधन, दुशासन, कर्ण, है ना? कितना नीति करिस हे, यहाँ तक के ना द्रौपदी के चीर हरण कर दिस। समझ सकते हो बात? मैं दबा के बात कहत हूँ, सब समझ सकते हैं। अरे, कोई नारी के अपमान करना अच्छा बात है? अच्छा बात है क्या? नारी का यदि अपमान कभी मत करना, बतात हूँ, कभी मत करना। नारी है तो ये दुनिया है ना, नारी हवे ना, ये दुनिया है। नारी है धरती है, नारी है तो आकाश है, नारी है तो ये वायुमंडल है। जतका चलत ना हवा खींचत हे जी, से से ऑक्सीजन के। अब नारी के चीज ना कुछ नहीं चीज बता। इथेन, मिथेन, प्रोपेन, प्रोपेन, डिटन, डिटन, टिटन, सब खत्म हो गया ना, कुछ नहीं। एकरे से कोई संत लिखे का, नारी नारी मत कहो, नारी नर की खाल, और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। नारी से ते दुनिया है भैया। नारी नहीं रहतिस ना, अतका कन बैठे हो नहीं, एक झन नहीं रहते। नारी नहीं रहतिस ना, हमन छह झन बैठे हन ना, हम मन पंचर पड़ जाते ना। नारी नहीं रहतिस ना, ये धरती नहीं रहतिस। अरे नारी नहीं रहतिस तो कोई इंसान आतिस का इहाँ? ये भोला पैदा हो जाते। शंकर भगवान टाइप के। भगवान शंकर के माता पिता जानते हो? कोई जानथे का? हवे माता पिता? भगवान शंकर के कोई माता पिता नहीं। एक घांव प्रश्न करिस, कोन ला? भगवान शंकर ला। कस जी, तोर परिवार के परिचय बता। अच्छा, तुमन ला पूछथों, तुम्हर परिवार के परिचय बता कही त सबसे पहिली काकर नाम लूहू तुमन ह? हैं? माँ पापा ना? इंचल मिस्टेक करे हो तुमन। इंचल मिस्टेक करे हो। मोला पता रहिस इसने कही। का मतलब फलाना के अउ फलानी के बेटा बेटी हरो। उसने कही नहीं। महूँ कतेंव, यदि ये रामचरित मानस में देते हो ना, महूँ कतेंव। लेकिन परिचय कहाँ से होथे? दादा परदादा से। कहाँ से? दादा परदादा से। अउ दादा परदादा से परिचय नहीं होतिस ना, आज स्कूल में मिसल नहीं मांगतिस, मांगथे नहीं? तेरा दादा कौन है? तेरा परदादा कौन है? तेरा मौसी कौन है? तेरा बुआ कौन है? कतका कतका जमीन देबे? मर जा ना। मिसल मांगत हे नहीं। भगवान शंकर एक दिन प्रश्न करिस कि भगवान, आपका माता पिता कौन है? तो ध्यान देना, भगवान शंकर कइसे जवाब दिस? भगवान कथे, मेरा दादा का नाम ब्रह्मादेव। ध्यान देना, मोर दादा के नाम ब्रह्मादेव, परदादा विष्णु। का किहिस? विष्णु। दादा परदादा हो गे। लास्ट म पूछिस, अच्छा, तोर दादा के नाम ब्रह्मादेव हे, तोर परदादा के नाम विष्णु जी हरे, त तोर बाप के नाम कोन हरे? कहाँ ले पैदा होय? त भगवान शंकर किहिस, मेरा दादा का नाम ब्रह्मादेव, परदादा विष्णु, और मेरे को किसी ने कोई पैदा नहीं किया, मैं स्वयं धरती से हुआ हूँ। कहाँ से? धरती से। एकरे कारण ना भगवान शंकर के एक नाम स्वयंभू। का? स्वयंभू। बोल स्वयंभू भगवान की। एकरे से नहीं पड़े, बोला कोई पैदा नहीं करे भगवान शंकर, वो धरती में पैदा होय, है ना, है ना? तो परिचय ऐसे होना चाहिए। ये बहुत सारा नेता रहे, कतको झन का भी नान के लइका रे, बिकट प्रवचन करत हे ना, अब्बड़ सिखात हे। पर का करों, तुम्हर मन के दया हे, तुम्हर मन के आशीर्वाद हे, ये मंच मोला मिले हे। अब मोला जतका बेर मिले हे ना, अंधेर बताहूँ मैं, जतका मोला पता ही नहीं। समय 2 घंटा तक के जतका समय हे, अउ मोर मन में जतका ज्ञान के बात हे, जेला मोर पिताजी बताए, मोर कोई गुरु नहीं। मोर गुरु कोन हे? मोर स्वयं के माता पिता। याद रखो, मोर माता पिता व्याख्याकार रहिस हे। अउ ओकरे ज्ञान ला ना हल्का फुल्का महूँ धरे हँव, अउ उही बात ला आप सब जनमानस के बीच में परोसे के प्रयास करत हँव। आओ एक छोटे से भजन, फिर सादर कथा प्रसंग की यात्रा। बोल सियावर रामचंद्र की जय। ओम श्री राधे। चलिए, बहुत ही सुंदर भजन आप सबके बीच में। मीठी मीठी ताली की अपेक्षा आप सबसे चाहूंगा, मीठी मीठी ताली बजाना है भैया। भजन सूखा सूखा लगत हे ना, ऐसे माता जी के दरबार में बैठे हो, बिल्कुल तो बिल्कुल ताली की अपेक्षा चाहूंगा आप सब, मीठी मीठी ताली बजाना है। आप सबसे बार बार कहे की जरूरत नहीं पड़ना चाहिए ना। अब पीछे वाला जहां तक मोर आवाज जात हे ना, सबसे निवेदन है, ताली बजाना है भाई। आप सबसे सादर निवेदन है, चलिए चलिए। बहुत ही सुंदर भजन आप सबके बीच में।